बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। महान परमेश्वरी रामराव महाराज की जय। परम पूज्य योगानंद महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। तोन हाक मारू भरोसाना भाऊ। तोन हाक मारू भरोसाना चराचरेर माई वास करेवाळा आदिमाया मूळ चैतन्य शक्ती। वा रे वा। जगद्गुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। आजेरो कार्यक्रम। हा। हमार भेन राधाबाई रामचंद्र राठोड, ई परंचाळ मनेर हमार भेन। वा, वा। आपे माईती चलेगी, आज 12 दन वेगे। साधु संत के मेले मेरे सज्जनो। 13 लागो गयो। 13 कोणती लागो? हा, 1 मिनिट रे बस। लागेच वाळोच। हा। साधु संत के मेले मेरे सज्जनो, मरावी पै कीर्ती रूपी उरावे। वा रे वा। कोरोनार माई लाखेती चलेगे मेरे सज्जनो। हो। केरी मोर सदर कोनी हुई, केरी तेरावी कोनी हुई। हावा। तर आज, हा, भाग्यवान छ मार बाई। हावो। ओरो कार्यक्रम आचे तरा चाल। आचे तराती कार्यक्रम वेरो छ, आचे तराती सारी मार्ग। साधु संत के मेले मेरे सज्जनो, पाणी आधी बांधावे पाळ, मरणा आधी जिंकावे काळ। काळ। ई मार भेन कारण जिंका लिदी करतानी होना। ओर सराव मिनार माई कार्य आज मेरे सज्जनो। वा, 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 वा। तर, हा, साधु संतेरो पुराव छ मेरे सज्जनो, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था जगत में, हाथ पसारे जाएगा। जाएगा, वा। तर मेरे सज्जनो, आपण से जायवाळ छा। हाव। परंतु, हा, मरावे पै कीर्ती रूपी उरावे। हा, कीर्ती जर वेण उरगी, तर ओर एक कार्य घडे मावस। आणि ओर कार्यान बना बलार भजन मंडळी आज। वा, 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 वा। महाबाल को मग लागो हमार सरी छिपचारच गरडी करत काय गो? हाव। पण डोकरा पण आडवी करेन लागो की मन आजी बोले सर विचार। हाव। परंतु हमार भी सामने विचार व्यक्ती। हा। पण माटी मास्तर, वो महाराज कार्यक्रम डिस्टर्ब करणार कोणी। आपण साधु संत पुराव छ, एकमेका सहाय्य करू, आवेगे धरू सुपंथ। हम दररोज भजन बोल रहे छा, आजच कोनी। हो। परंतु 20 मिनिट चान्स हम बोले काही। कारण केर छ मेरे सज्जनो, तोन तारी याडी जन्मेन लाई रा। जन्मेन लाई र, बाटी कर तू झोळी हलाई र, बाप तारो लाड करायो तोन शाळा शिकायो रे। फुले नाही। फुले नाही उगायवाळ फक्त याडी बाप छ। हावा। हमारा मास्तर केलागो। हा। याडी चावछ रे, याडी चावछ, याडीन लाड कुण पुरावछ मेरे सज्जनो। वा, वा, हा, वा। याडी चलेगी छोडताणीन, हा, कोटी रुपया कमा लिया, सात मजली घर बंधा लिया मेरे सज्जनो। पण याडी बाप पुन्हा मळेवाळ छेनी, मळेवाळ। कोण तारी याडी तारे सारू तारी याडी भारी भोगी वेला। हावा। हम देख रे छा मेरे सज्जनो। अहो। अतरा येलार माईती दन काढी मेरे सज्जनो। हा। हा। खरपी राणी पर राधाबाईर संसार छ। हाव। परंतु मेरे सज्जनो, अतरा हाव करतानी से मेलन चलेगी। हाव। ऊ चलेगी नवल छेनी, आपण भी हनू छोडन जायवाळ छा। हाव, चेकेन। मेरे सज्जनो, मरण हाई अटळ छ, मरण निसर्गेरो नेम छ। हाव। जन्म्यावाळो मनक्या मरछ। हाव। हा, हाई मरण केनी चुक्यावाळो छेनी, चुकेवाळो। ओ जन्म माया कोनी। ये भजनेबद्दल, हा, रामचंद्र दासू राठोड, इनु समती 30 रुपया, मारुती रामचंद्र राठोड, इनु समती 30 रुपया, आणि शालू मारुती राठोड, इनु समती 20 रुपया, आणि शोभाबाई, शांताबाई काय? हा, शेषाबाई उत्तम राठोड, हा, इंदूर समती 10 रुपया आणि शांताबाई परसराम राठोड इंदूर समती 10 रुपया देवा, धन्यवाद। इमन बरोबर काय? चष्मा घर मेले आयची ती काय नाही, गडबडे भूल जायची। तुकाराम रेवा राठोड चव्हाण इनु समती 50 रुपया, शरद तुकाराम चव्हाण इनु समती 50 रुपया। हेटर, हेटर रे कोणी? किती पाहिजे? शोभा लखन चव्हाण इनु समती 20 रुपया। धन्यवाद। तो तारी याडी जन्मो ना। हा, मेरे सज्जनो, हा, हाव पर छ आणि मरण वर छ। तारे सारू बेटा बंधा नाकी घर, दी बेटा दी बेटी असो सुखी संसार। हा, असे वेलार माई, ये घरेर माई जीवन वसाई, जीवन वसो। वो भेटेबद्दल कैलास आडे, रेवाळ वरुड टाटा, ये डोकरी हमारे राधाबाई जमाई, सरपंच इनु सामती 101 रुपया देन धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। कारण केरोचा, आई जीवना रे फुला माळो। जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं आने की, मेरे सज्जनो। हा, जीवनेर माई आतानी मनक्या काहीतरी कीर्ती करतानी, हा, कीर्ती करतानी मरी चावछ। मरावे पै कीर्ती रूपी उरावे। एक माटी रास कीर्त मेरे, कीर्ती रास में आस कीर्ती र। हा। भंडारेर पट्टी कनाई द्याळो छे? हा, मनक्या मान कनाई बेसेवाळो छे? अन बेटो तो सदी बेसेवाळो छेनी। छेनी। परंतु हाव। आसो माटी विचित्र। हाव। एक दन। हा। हे मार मामा सरी, शंकर मामा सरी पंढरपुरेन जारे आणि वन केन जारे भा, हम पंढरपुरेन जारे, तो हमार सोबत आयची गे। हावा। जर ऊ कच भागला मार काही आणू वेनी। हा। का की पंढरपुरेन जान आन आपणे 1000-1500 रुपये खर्च वच। हावा। येन पट्टी देर मालम छे साळेन। हाव। जको बळजबरीती। हा। चार मनक्या शंकर मामा सरी गोन झल्ले गे। हावा। अब झल्ले गे। हा। पंढरपुरेन पोहोच गो। हावा। हा, पोहोचर नंतर रूम कर लिदे। हाव। आणि परभाती उठतानी गंगार माई स्नानेन चले गे। हावा। अब स्नानेन चले गे, वो तो भगवान रूपेती बामण आवगो। हा। आणि चारीन केला गो, हा, मग आता ये गंगार माई आंघोळी करी 1-1 रुपया लुचू क लागो। हावा, हावा। 1-1 रुपया, येर बापेनच माहिती। अब येर बापेन मालम छेनी रुपया देर। हाव। अरे क लागो मग करे देऊन उदबत्ती लगवणी करा कर। हाव। आणि साळा 1 रुपया मांगरोच क लागो, मग 1 रुपया द्यायला कोनी आणि आंघोळी कोनी करायला क लागो। हाव। जन शंकर मामा कच बा तारी शेर मग भरूची पण आंघोळी कर। हा। एक दन शंकर मामा भरनाको, दुसरे दन ऊ भरनाको, तिसरे दन ऊ भरनाको, चौथे दन येर सामू 4 रुपया वेगे। हावा। 4 रुपया वेगे आणि रूमे प आवगे। हा। ये चारियन कच भागला तारी शेर हम काले 1-1 रुपया भररे छा, हमार रुपया तू दे दे। हाव। जन ई कच बा मर रुपया द्यालो छेनी। हा। तम आचु को की बला को क लाग तम जना जना। हाव। मग मार मग घरीन चलू जाऊच। एसटीर माई बेसगो। हाव। फक्त 4 रुपया सारू अतरा चिंगट माटी। हा। बेसगो एसटीर माई। हा। तिकीट काढ लिदो, पंढरपुरेती मंठा रो। गाडीम बेसगो, गाडी धग्गी। हा। अब भगवानेन काही कधी परवानगी काढून लागेनी। हा। भगवानेन तिकीट लागेनी। हाव। भगवान कती दिको खिडकी माईन आवगो। हाव। आणि वर कनान हुबरे गए। अरे तू आंघोळी करन चार दन, चार वेळा आंघोळी किती क लागो, 4 रुपया मार बुडान घरीन कसेन जारू 4 रुपया दे देनी। और क लागो, ई आत बी आवगो होत्या क लागो। हाव, गाडीम बी आवगो, मग निकळगो तू क लागो। ई घरी वती ती निकळगो तरी गाडी मान बेसगो क लागो। हावा। अभी गाडी माती भगवान उतरानी। हा। गाडी माती मंठा उतरगो, मंठा ती आम उडाम डगरे आयो। हावा। देव काही पीछे छोडेन काम छेनी। हा। देव घरा आवगो, ई माटी घरेम जान बेसगो, थैली फेक दिनो। हावा। बॅग मेल दिनो आणि जणीन के लागो। हा। एक माटी भारान उभच क लागो, ओन का की मार मालक घर छेनी। हाव, नेमकाच घुसून घर छे। हा, मा देव भगवान लार लार ई माटी घरेम पुचगो। हा। आणि वो बाईन केरो जो माटीन क लागो, मार मालक घर छेनी। हावा। जन माटी आई बाई, मारा भगवान पूछो बाई, तार मालक कत गो छ? हा। या क लागो मार मालक घर छे, आर मार देखत आज क लागो बाबाल। हा। नेमकाच घरेम गोस। बस बाई की, नी क लागो मार तो केरोच क लागो, नेमकाच घरेम गोस। वन क लागो मार मालक मरगो। मरगो आबाल घरेम जाता। मारो मालक मरगो करन केत क लागो। हावा। अब ई बाई I भारा। हा। अन महाराज कच, महाराज। ओ। मार मालक जीवतो छेनी क लागो, मार मालक मरगो। हावा। जणू महाराज कच क लागो, गळमे गळमे लोक मट्टी पावच। हा, मग मट्टी। मग पंढरपुरेती आज क लागो, येन बाळन चलू जाऊ। हावा। अब भगवान। हा। पंढरपुरेती आयो। हा। ही माटी मरे, जाळान मरे दाखल पडगो। हाव। आणि 4 रुपया करता बाईन ढावलो करीन लगाड मेलो। हा। आखी वडीन जीव चलो गयो, जो आखी काढ मेलो सुतो हेरो। हाव। शेजारी पाजारी धासन आये, बाई का रोरीच क लागो। हाव। मार मालक मरगो। कालेनच देवेन गोस क लागो, आज परबती जायचं, आले आला जाटा काय क लागून सटकाम चलगो। हाव। जीवतो माटी पडो छ, मरेर सुंग ले मेलो छ फक्त पिसा सारू। हा। तर मेरे सज्जनो, ओटा नाके, आंघोळी कर नाके। हाव। अनु भगवान केर जाय, 4 रुपया दे दे बडा, का जारोची, का वेला कररोची। हाव। आखी काढ मेलो, हात हलायनी, मंजर पर्यंत देखेनी। हा। भगवान असं आखी भरन देखेन तयार छेनी, आंघोळी कर नाके, खाट बांध नाके, वठा लेगे। झले। खेतेम ले जा रे। हावा। भगवान खांदो देर निमतेती लकडीन हातेन ओर कानेम केरो, जाय यार, आप तरी खबर दीदूच करन। हावा। माटी हाव भरेन काम छेनी। खेतेम गे, हा। लकडाप रचना के। हावा। अन लकडाप लकडा मेल दिने उपरेती। हाओ। चेतार से भगवान के, जा रे, आप तो सळगावाच बडा। हावा। आप तरी केद। हाओ। आप तरी कोनी तू देतूच करन कनी। हावा। माटी केन नकम छेनी। ओतराम बाई आईन बाई कजनी। हाओ। तू ठाल बाल इन करन का बोलरो छी कलागो। हावा। म मार गळेवर मणी वेचन दीदूच कलागो, तार 4 रुपया पण तू मरमत। हा। पण माटी मानन नकामो छेनी। अतरा बी कंजूसपणो जीवनेम आतानी वागन फायदो छेनी। हा, कैक मनक्या नकळ खाईती मरगे। हाओ। अब तम कतरा शांत रीतीत बेटो छो। ये हमार महाराज शांत रीतीत बेसरोच काई? हा। हा, वर पगेन हातेन दम छे। हावा। हा, बिलकुल दम छेनी। हाओ। चार गामेर चार एंड एक जागे पर बेस मेले। हा। अन टांडेवाळे से दीदी सोय दिन टांडेवाळे हेलिकॉप्टर बसार ताणीन उंदून ओडी छोड्या कला मुंबई। छोड्या कला बाहेर ले जान। हाव। अबे चार मनक्या वेंडे हेलिकॉप्टर बसार नाके, आंबोड्याती हेलिकॉप्टर ओढून जालना लगू चले गो। हाव। अब जालना लगू चले जार बाद एक र साबित वेंडो, एक र बारना वेंडो, एक र आठना वेंडो, एक र चारना वेंडो। चारना। अब जालना ताणी हेलिकॉप्टर जार बाद, हा, जे चारना वेंडो होतो, हा, जको ड्रायव्हरेन जान केरो, तू करार हाकालरोच कला, मन दर्शक हाकालन देखे दे। हाव नी बडा। तू कतो आर चलारोच कला, मन तो जरा। अब काई हेलिकॉप्टर काई हेटेन चालच काई? आदर। हेलिकॉप्टर आधार चालरो छ। हा। हाऊ वो चारना वेंडेन कळरो कोनी, तो हमार भाऊन भजन कना केळवाज करा। कळे। ओ तारी याडी जन्म ना लागला, बाटी। हा, हा, बाप तारो। हा, तारो मारो जीवनेरी आशी जाती। हा, तू जो करीस, तोनच भरणू पडिय। हाव। तार हिशेर कोई सामिल हेवा छेनी, तार हिशेर कोई, हा, वो हकदार बणेवाळ छेनी। वाल्या कोई पाप कीधो मेरे सज्जनो, हा, ओर स्वतःनच फेरणू पडो। घरे लोक कोई ओमाई भाग लीधे कोनी। जो आपण जो करिया, तो आपणेनच भरणू छ, आपणेन। बरे। करण करायचा, करो कीर्ती, करो कीर्ती, भरती। सुमन। हा, सुलन कैलास आडे। हा, हमारे भाऊ सामती, हा, 21 रुपया दिले, धन्यवाद। करण केचा, कर। बाई, बाई। अरे, सुलन कैलास आडे की दिनो नी रे। मार छोरा नाम के गो। हा, हमार ताई सामती 21 रुपया दिले, हानु कने रे तू आरबळा जावस मन गया रे। करो कीरती, करो कीरती, करो कीरती, करो कीरती। हा, हा, हा। कीरत से मूरत बड़ी, बड़ी पंखी उड़ जाए, मूरत चली जाए लेकिन कीरत कभी ना जाए। हा, करो कीरती, करो कीरती जगेर माई फरती। हा, कीर्ती आस करी चाय। हा, बेटा याडी बापेर सेवा करी चाय, ओन कच कीर्ती। सासू बोडी सासूर सेवाच करी चाय, ओन कच कीर्ती। भाई भाई मर्यादाम री चाय, ओन कच कीर्ती। वा, वा, वा। हा, लखन सीताराम चव्हाण, हा, इनु सामती झिलकरीन 30 रुपया दिले, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात 20च छेनी रो। करो कीरती, करो कीरती, करो कीरती, करो कीरती। हो, हो, कीर्ती आस करी चाय। महाराज, हम 10 अन 15 मिनिट सारू कत्ती जावानी। तमार माहिती तो हम कत्ती दुनियार माई जावानी। अन कैलास हमने केला गो तमार दियेरोज कार्यक्रम छ करतानी हम आयचा, नंतर हम असे कार्यक्रम बिलकुल आवनी। आसाराम बेन माहितीच। कमीत कमी हमने आधो तास बोले दो। हा। तर मेरे सज्जन, आज कीर्ती करे, सासू मरगी, सासू मरगी तीन बोडी, हा। सासू मरगी तीन बोडी रे मेरे सज्जन। हा। पण सासू अतरी हुशार रेती, मरेस्तानी एक दागिना तिन्ही बोडी माईती एकीन दिनी कोनी। अब डोकरी मरगी। हावा। अब डोकरी मरगी, मोट बोडी हुशार। हावा। मोट बोडी हुशार। हावा। हा, 7.5 ग्रामेर भुऱ्या मार दिनी। हावा। अब वचेट बोडीन मालम वेगो। हा। ई रोती रोती देखी, डोकरी तो मरे टेमेन भुऱ्या तो लागो, डोकरी बांडकू वेगी, बांडकू। वेगी। कीर्ती पर्यंत केरो छु महाराज, ध्यान प्रकार। हा। कीर्ती पर्यंत केरो छु, मोट बोडी भुऱ्या काढ लेगी, वचेट आणि नानकी दोई ढावलेर माई रोरी आणि घुंगटो काढन देखे तो नाके मारी 7.5 ग्रामेरो भुऱ्या चलगो। हावा। जना बोडी वचेट काई केरी छ? काई? ए याडी, ए याडी, भूल ताप वेगी, अनु काई केरी, नाके मारे भुरी अज भरी दारलेगी, हनु दारलेगी। हो, हो। आज कीर्ती करी बोडी। मोट बोडी भुऱ्या काढ लेगी, हा। वचेट बोडी शेवण पीस काढ लिदी, आणि शेवटी नानकी बोडी रेगी। हा, 40 तोळार पगेर माई करडा रो, करडा काई पकरे कोनी। ऊ पगे हेटेती बाजून जाय नी। पगच पकड मेली सासूर, पग छोडेनी, पग। छोडे। वन शेवटी नानकी केरी याडी। ए याडी, ए याडी, भूल ताप वेगी, हमें काई केगी। ए नाके मारे भुरी राजा ढाळी काढ लेगी, शेवण पिसा लेगी, मन करडा निकाळनी। हो, हो। ओन करडा निकळरो कोनी, तळा तळानी केरी छ मेरे सज्जनो। आज कीर्ती करेती, हा, ये जगेर माई आपणेन, हा, ओर उपगती मळेवाळ छेनी, मळेवाळ। ए कर कीर्ती, कर कीर्ती जगमा। कर कीर्ती, कर कीर्ती जगमा। अशी कीर्ती कर सेवाबाई। सासू ससरे सरे की माई। वेल भरती कर कीर्ती जगमा। कर कीर्ती, कर कीर्ती जगमा। हा, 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 आज कीर्ती करी चाय बोडी, सासू ससरा किरमाई वसी चाय। हा, याडी बापे पर जीव छोतरा सासू ससरे बरी चाय। हा, वा। ओन कच कीर्ती, हा। लारती बोडी कतराई रोय बेटा, कवडाई पंगत करे, यूट्यूब लगाय। काही करे बुंदीर पंगत करा का तांडेन खराय। उपेग छेनी मेरे सज्जनो। हा, वा। हा, याडी बापेर आत्मान सुख शांती मळी चाय। निस्ता जाम लकमेले छा। हा, आपल्याच कळविंड्यास अत्यंत दुःख होतो की, अत्यंत दुःख म्हणजे काही, हम सेवार माई तल्लीन छा, हमारती भरपूर सेवा हेमेली छा, हमने अत्यंत दुःख वाटरो छा, नतर हनु दुःख वाटरो कोनी। हा, हमने असो वरच मेरे सज्जनो, डोकरार बाज कोटाम ठेठ, वो डोकरार कोटान पोतारो गेट, वो डोकरान बाटी शेती लेट। शेती लेट। अशी हमारी कीर्ती वेरी छ मेरे सज्जनो। हा। असे छिचार कुटरे जाबाल कुण को, छोरा हेगे तो खुश हो जावो, छोरी हेगी तो नाराज हो जावो। वो छोरा हेगे तो खुश वेनी, छोरा हेगे तो नाराज वेरे सबका। हा, छिचार कुटरे छे वसे नी रे। हाओ। छिचार कुटरे छे वसे, का कुटरे छे मालूम छे काई? हा। ये भी कूट खाऊ जी वेगे। हा, एक डोकरा मरेस्तानी छिचापर हातेम कारभार दिनो कोनी। हाओ। हा, कारभार दिनोच कोनी। अन डोकरा सांज सवारे मरेवाळोच। जन डोकरा काई के लागो मोटे छोरान, दी छोरान, ए बेटा। हो। मार हातेर माई कारभार छ के लागो, म से जतन रकाड मेलो छु। हा। अन तमने हातर